एक बार माफ कर दे। मैं ओला समझाए के कोशिश करिहां, ओला ठीक कर दे माता रानी, ठीक कर दे। एक माँ तोर करा भीख मांगत हे अपन लइका के जान बर। माता रानी, मोर विश्वास झन तोड़बे, मोर लइका ला ठीक कर दे, ठीक कर दे। अरे चिंटू के पापा आ गे। चिंटू आ गे। देख के, देख के, चिंटू के पापा देख। ठीक से, ठीक से बैठाबो ना। ओ लाग, बाबू, ए चिंटू, पहले एती धर, टेबल में धर, धर बाबू, धर। बहुत जोर से लग गे। हाँ, ठीक हे, ठीक हे, ले बैठ अब। हाँ। हाँ चिंटू, काबर पीथस रे बेटा? अतका दारू काबर पीथस? देख तो, तोर कतका का हालत हो गे, हाँ? कतका बड़े एक्सीडेंट। माता रानी के कृपा हे, ह तो बाँच गे, बाँच गे। ले तो बता, मोर छाती में काय होतिस, हाँ? हमन काय करतेन तोर बाबूजी अउ मैं, हाँ? कतका बार कहेंव, पीना छोड़ दे, पीना छोड़ दे। ये सब नशा पत्ती में काय धराय हे, ले तो बता, हाँ? ये गंदा आदत के कारण बहू घलोक छोड़ के चल दिस, हाँ? तोर लइका हवय, तोर लइका हे, अपन लइका बर तो सोच, हाँ? रोज पीथस, रोज पीथस, हाँ? रुक, मैं तोर बर खाना बना के लात हँव। भूख लागत हे ना तोला? त लागतेच होही। ले, मैं लात हँव। ले चल खा। ले मुँह खोल, मुँह खोल, ले खा। ददा रे, कतका खून बहत हे रे। अब झन पीबे बाबू, झन पीबे। ले, एक कौरा अउ खा ले, एक कौरा अउ खा ले। ले, मोर कसम खा, मोर कसम खा तैं, हाँ? खा कसम। नहीं पीबे ना, मोर कसम खात हस ना, हाँ? हाँ, झन पीबे बाबू, झन पीबे। मोर महतारी के लाज रख ले रे, भारी खिक चीज हे। ये गंदा दोस्ती ला छोड़ दे बेटा, छोड़ दे। ठीक हे बेटा, हाँ, नहीं पीबे ना? हाँ, नहीं पीबे। ले, ले पानी पी। हाँ। नहीं तो छोड़ दे, छोड़ दे, मैं पकड़े हँव, तैं पी ले। हाँ। चिंटू के पापा, जावा तो फल वल लेके आहा, एला काट काट के खवाहा, कतका खून निकल गे एकर। मोर बेटा, सुत जा बेटा, अब तैं, हाँ, लाइट बंद कर देथँव, ठीक हे? हाँ, बंद करत, आराम से सुत, हाँ, हाँ।